हाय ला अपन सब सामान ए जी का सब सामान तो लईनी बाकी करुआ तेल काहे ना लईनी आ हई तरकारिया कैसे बनी। अरे देखते बाड़ू की करुआ तेल 200 रुपए किलो हो गई, तब पैसवे न बचल तो कहाँ से ले आए। पेट्रोल के दामवा डीजल के दामवा एके में मिलायो जी। हाँ हाँ हाँ। पेट्रोल के दामवा डीजल के दामवा एके में मिलायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। सिलेंडर के भौआ के अलगे बतौआ हजारा पार करायो जी। सिलेंडर के भौआ के अलगे बतौआ हजारा पार करायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल। म्यूजिक बाय आर्या शर्मा। देत में हरारू रोज बिया हमके गाड़िए रामा। कितनो सामान की दुकान पे होता उधारिए रामा। देत में हरारू रोज बिया हमके गाड़िए रामा। कितनो सामान की दुकान पे होता उधारिए रामा। कितनो कमाई ठेंगा बचाइबा कैसन जुगबा आयो जी। कितनो कमाई ठेंगा बचाइबा कैसन जुगबा आयो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल। कैसे मोटरसाइकिल टेम्पू चली रोज कार्य रामा। इहे बतिया सोच के रोज दुखाता मोर कपार रामा। कैसे मोटरसाइकिल टेम्पू चली रोज कार्य रामा। इहे बतिया सोच के रोज दुखाता मोर कपार रामा। मनीष गुंजन के दुखित मनवा सबका से बतायो जी। मनीष गुंजन के दुखित मनवा सबका से बतायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो जी। करुआ के तेलवा 200 के भइल तरकारी कैसे छौकायो।